सब मन के जोहार। आइज विशेष कारण में लाइव एक लगा हलक, कारण आज असम में इतना धूमधाम से इलेक्शन हमनी के जय भारत पार्टी और जेएमएम के संगे लॉन्च करके पूरा असम या तो पूरा भारतवर्ष के एक ऐतिहासिक लड़ाई लड़ली और विशेष करके जितना भी हमनी के आशा के आंचलिक से लेके डिस्ट्रिक्ट कमेटी के जितना भी विषय मन रहे, बहुत अच्छा से काम कर रहे। और विशेष करके सबसे धन्यवाद देना जितना भी सोशल मीडिया में फेसबुक, व्हाट्सएप और जितना भी सोशल मीडिया में हमनी के दिल जान से सपोर्ट कर लाए, जेमन आदिवासी जाइत अपन अधिकार के खातिर ले एक संगे खड़ा लाए, से मन की भी मैं आंतरिक जोहार जैसा था। और ये दिन रौरे मन देखे के ले पा रहा था, हमार नाम में रकम के रिकॉर्डिंग वायरल करल जाए है हमनी के गम के अनिल टप्पो के जरिए से। और रौरे मन जानल, इलेक्शन के आगे में मौके भी असम के चीफ मिनिस्टर और बीटीसी के चीफ के नाम से हमने के करोड़ टका लगे के जे एक मिछा अभियोग लगा है। अगर सच में मैं पैसा कौड़ी लीग रहती, देवेंद्र रंग लीग रहता, बोले इतना दम से हमने हेमंत विश्व शर्मा के चैलेंज करे नहीं पड़ती। और मैं एक स्पष्ट कहो ना रौर मन के भी, जे जे बातचीत के 15 करोड़ 20 करोड़ टका के बजट हमने के ऊपर थोड़ी पे अच्छा लगा थे, आज उतना 20-30 करोड़ के एक लड़ाई लगे तेरे आशा के एक स्टेज में पहुंची। लेकिन जे दुजन बात कर रहे हैं व्हाट्सएप में और उमन रिकॉर्डिंग करके वायरल करा था, न्यूज बजा था, उमन के मोए मानहानि 20 करोड़ टका के मैं भी कोर्ट केस करे जात हो और उके कोर्ट में विचार होके लगी, मोके प्रूफ देख लगी। और राइज के यहे कहबो, राइज रौरे मन विचार करबा, कारण आज आशा के ऐतिहासिक लड़ाई में जितना भी हमारा आशा के जाने शक्ति के और विभिन्न दल संगठन आदिवासी जितना भी हमने के 6 5 दल संगठन मन उठ बैठ के लगला है और हमने के एक मिशा अभियोग करल जाए। प्रदीप सर के मिसेस के भी हमने बीच ही उकार वोट के उ जगह भी हमने लेन देन कह रहे के जो मिच्छा अभियोग, मैं भाजी की भी कहबो, रौरे भाजी की भी कहे के अनुरोध करबो कि रौरे के हमने कौन जगह का कह रही, स्पष्ट कह देख लगी राज के। कारण मैं प्रदीप नाग के सपना, जस्टिन लकड़ा के सपना आज एक ऐतिहासिक सिद्धांत आशा के प्रेसिडेंट होकर पीछे की जन प्रथम बार असम गवर्नमेंट के इतना जोर से चैलेंज कह रही है। रौरे मन जानल, मोर मोबाइल मन ऑफ, इतना दिन ऑफ होके रहे और मोबाइल माने हमनी के पुलिस कितना पीछा करत रहे, कितना कुदाई चलात रहे, हमनी के होम अरेस्ट करे लगिन। और मैं बहुत जगह में हो तो स्टेज में और मन से संग देख नहीं पारलो, लेकिन हमारे डिस्ट्रिक्ट के छोड़ा मन बहुत जोरदार से संगठन कर लगिन काम काज के कर लाए। और हमने देखे के लिए पारा थी, जे जे मौके प्रेसिडेंट से हटाए के लगिन, आसाम के चीफ मिनिस्टर के घरे 8 बजे आलोचना करे के पीछे मैं खबर पलो रेजान तो आज से प्रेसिडेंट नहीं, दूसरा प्रेसिडेंट हुई। जे न्यूज लाइव में जे जे मन बैठ दी रहा है, से मन के पूछा कितना करोड़ टका के लेन then करके आदिवासी के डायरेक्ट तिहारू गोड़ के वोट देखने लगी के प्रचार कर रहे हैं, उसन व्यक्ति मन के काले नहीं पूछा था रो रे मन। और जे हमने के आज जितना भी 16 से 17 जन कैंडिडेट रहा है, उमनक जगह काले जाए के समय होला नहीं होला। जे आदि मन जेएमएम के और जय भारत के संगे ले इनके आदिवासी ले लड़ाई करब के हमनी के जे एक वादा दी है, वादा कर आज जे जेएमएम के बा चमड़ा लिंडा सार के हेमंत सोरेन के बोलाए जा रहे हैं, जे व्यक्ति मन से व्यक्ति मन जेखान आला सेखान दुराड़ है लाज कर बात। और उ जे उ आदिवासी मन के यदि मौज हमने भी साथ नहीं देती, आशा अगर साथ नहीं देती, तो पूरा भारतवर्ष में हमने एक चिन्हित होती। लेकिन हाँ, जे लड़ाई में हमने के साथ दवा थे, जे लड़ाई करे के लिए हमने के संगे निकल के हुआ था, से के हमनी। कखनो और ई लड़ाई इतना इजी ना लगे। आज कर लड़ाई ना लगे। और मन देखबा जे अनिल टोप्पो आज एक बोरो आदमी से रिकॉर्डिंग में कहा थे, वो बोरो जात कई दिन आगे एक ठो हमने के प्रदीप नाग सर के भी 4-5 करोड़ कर बदनाम में एक बोरो जात के एक वीडियो वायरल हो रहे और उकर पीछे प्रदीप के दलाल बोल के बहुत आदिवासी मन कहलाए। जायत मन विश्वास करा अपन जायत लाई, अपन राइज लाई। अगर मोर दाम रहता, केकरो ठिन पैसा लिख रहा था, मैं केकरो ठिन, मैं आगे भी कह रहा हूँ, केकरो ठिन नहीं झुकबो और आदिवासी जायत के झुके नहीं देबै। कारण आदिवासी जायत बहुत बेचाई हुई है। एखान से नहीं, जस्टिन लकड़ा, बॉस्को चार मार्को, प्रदीप नाग सार के बहुत इसन माने कैरुआ रहा है, आठू गड़ुआ रहा है। मुखे भी वो चीज करे खोज रहा है, लेकिन मैं आज राउर मन के आशीर्वाद से जितना भी वीडियो क्रिएटर मन आहा, राउर मन के खराब नहीं पाबा। राउर मन दुख करा था ई न्यूज मन के पाए के। और मैं इतना तो स्पष्ट कहबो, आदिवासी जायत लाई हाराब चाहे जीता, हमने स्टैंड दी ही भाई। अगर स्टैंड नहीं दी रहती, और मन कहा था सेखान है आशा के देवे नुरंगा रेजन हुरंग बेचा है के हमार डिस्ट्रिक्ट कमेटी मन स्टैंड दी है। आज पैसा कौड़ी तो सबे देख खोजन, इलेक्शन के समय में सबे बोला बोला के देख खोजन, लेकिन हमनी आज इतना तक बात निकले कि हमने तो हेमंत सोरेन के भी बेच दिली। अरे भाई, हेमंत सोरेन से पूछा, हेमंत सोरेन से कितना सतत से काम कर रही और हेमंत सोरेन या तो हमने के चमड़ा लिंडा गम के स्पष्ट भावे कही, पूरा आसाम के राइज लाई हमने का काम करा थे। और एक चेंज आवी हमार, तनिक धैर्य धारा, सच्चाई के समय लगेला। और मैं आगे भी कह रहा हूँ, 40 चलात रहे हमार, हमने के विचार हुआ थे शायद वो दिन ठू। आज केकरो फोन रिकॉर्डिंग में अनिल टप्पो के मैं स्पष्ट भावे कहा तो मोके प्रूफ देख लगी रहू रे, निकला दे कौन जगह मैं 15 करोड़ टका लीक हो, कौन जगह हमने के सीएम से हमने के दी है। इतना फुर्ती लगी मैं जेएमएम कर और जय भारत कर लेके पूरा ओपन और चैलेंज करा था कि हेमंत सोरेन के साथ में घूरा था। उतना फुर्ती लगी हेमंत विश्व शर्मा के तो उन्हीं के चुपे चुपे इतना दिन होटल में रह के चेहरा मन के देखबा तो जखन प्रेस मीट दी रहा न्यूज लाइव में कैसन रहे, दारू एक बोतल पीबा और प्रेस मीट दिबा, तो कोनो बात लगे? आशा के खिलाड़ी पा हमने जाने ला का करा था तूने रघुरमन मन के आदिवासी जायत के कहाँ लेके खोजा था। तोहर स्पष्ट राउरे कहा थीस जे प्रभात पानी के नी जीती। तोर यदि आदिवासी के दराद रहता, आदिवासी के यदि माया दया रहता, बोले वहाँ स्पष्ट कहते आदिवासी के वोट या तो आदिवासी राइज मन जीतबा के कहते। तो हमेशा निगेटिव पे सोचिस ला। आदिवासी जायत ले तो अच्छा करे खोजिस, 5,000 टका ले एक सांझ में तो उन्हीं सिग्नेचर बोतल कर खातिर पोलब लसन के पैसा मांगाला दारू पिए के लाई। उसे नेता मन संगे रहबो। वह दिहिंग नका होटल में आज मैं एक स्पष्ट कहा था और भी नेता मन गाड़ी की है, पूछा कहाँ से कर के किन है। हमार आदिवासी नेता मन गाड़ी किने के लगी, आदिवासी मन धानी होए के लगी, एकटा गाड़ी किनले फाड़फाड़ा हुई चलाल। मैं तो कहूँ हमार सब सेंट्रल कमेटी और गाड़ी किना। आदिवासी राज के इतना दुर्बल नहीं सोचबा और केहू रिकॉर्डिंग करके आदिवासी राज के भड़का खोजबाए, क्या हमने के मानने लग भाई? हमने के मानहानि केस दे भाई। 18 से 15 करोड़ का बजट निकला है, वो बजट के रौरे मन मैं मानहानि केस में 20 करोड़ कर देबो। रौरे मन प्रूफ करे पारबा हमने कहाँ से लीग ही के दी है। ई विधानसभा इलेक्शन में मुके जवाब देख लगी रह मन के, कारण इसने केकरो भड़कवा बात में फलना जगह चिलना जगह उमुक जगह तुमुक जगह कह के आदमी की विभ्रांति करे छोड़ा। जैत के काम करे के अच्छा से करा, कारण कितना प्रेसिडेंट चेंज करा था, कितना प्रेसिडेंट बर्बाद करा था आदिवासी के माঝে में, कितना प्रेसिडेंट लगी तो उन्हीं के। आज उतना यदि तो उन्हीं के प्रेसिडेंट सेक्रेटरी होके बना के लगे दरकार रहे, एक रूम में बैठ के लगे लगे तो प्रेसिडेंट सेक्रेटरी बना के तोर अधिकार कहाँ पाला? तो उन्हीं इखो जवाब देख लगे और मन के। प्रेसिडेंट घोषणा करला वही न्यूज लाइव में और प्रेसिडेंट है खोज रहा है। हमने का नहीं जानिला तो बहुत आगे से तुमने के गेम प्लान रहे। रेजान रहे होले एसटी नहीं पाई, डिबिट होले एसटी पावी। का करे खोजत रहे के हमने नहीं जाने लगा। आदिवासी जायत देखा था रोरमन के, हमने क्यों देखा था। हमने अगर गलत करी तो आदिवासी के राइज फिर अदालत में विचार करवाए। तर मैं राइज के आगे खड़ा के हाजू हूँ। आवा तो निकला 2 माह होले। राइज के आगे के क्या खड़ाइला, सोबे राइज के आगे जाइला। हदो आदिवासी छात्र होता के जे काम काज में हमने अगर गलती करा थी तो हमने आदिवासी समाज के अगर गलत डहर में लेगा थे तो आदिवासी राज विचार करा। आज जे कायझन नेता के देखा था रोरे मन प्रत्येक इलेक्शन में निकिल का ना और आदिवासी के फलना करब, चिलना करब कह के वोट दुआए के एक स्टाइल में। आज हमने जय भारत और जेएमएम के संगे जखन लड़ाई करे शुरू कर ली, वहाँ प्रेस मीट में ओपनली कही है बाहर के पार्टी लगे के। अरे भाई, कौन सा पार्टी आसाम के रेकला लगे? आज आसाम के आदिवासी के उद्धार करे के लिए हमने 2016 से 17 से बीजेपी संगे रही, का दिलक? একটা कास्ट सर्टिफिकेट के स्पष्ट करे नहीं पारलक। उरवा, मुंडा, संताल, खड़िया हिसाब से उ नेता ठन में गोड़ झुकबो, ओका ठन में आठू गड़बो तोहर तेर। जब आप आदिवासी राज मन के देवाएं और समय आए जाते। बहुत नाटक कर लिया हमने आदिवासी राज से और ये नाटक के खत्म करे के लिए ये एक मैं स्पष्ट कही हूँ, आगे भी कही हूँ, आदिवासी लीडर बहुत बर्बाद करला और आदिवासी लीडर बर्बाद करे के समय ना लगे। आदिवासी राइज रर मन के हमने की विचार करवाए, इके स्पष्ट हो रहा, रेडी रहा रे मन। कारण प्रेसिडेंट सेक्रेटरी है कितना इजी चीज ना लगे। हमने के धारुआ नहीं दिया है और हमने के रौरे मन के रेजुलेशन है जेएमएम और जय भारत के संगे एके संगे कार्रवाई के शिलोंग में भी आलोचना कराल जा रहे हैं, रौर मन के नेतृत्व में कराल जा रहे हैं। आज स्पष्ट का कहा था जेएमएम संगे हमने नहीं की बाहर के पार्टी का हाल जेएमएम से रौरे मन पैसा कौड़ी नहीं लिख रहा, नहीं खा। लाज लगा साला रौर मन के कहे के। हमने तो जय भारत और जेएमएम हमने के सहायकाई रहे। मैं स्पष्ट कहबो जे झारखंड मुक्ति मोर्चा हमने के इलेक्शन खेले के लिए सहायकाई रहे और सब कैंडिडेट बन के कहे हैं। तो उन्हीं के हेमंत विश्व शर्मा कितना करे, उको हिसाब देवा, उको जवाब देवा। दूसरा के दोष लगल एकला नहीं हुई। निजो के जायत के सही जगह पहुंचा के लिए हमने जी कोनो सिद्धांत लगे के लिए रेडी है। और मैं तो स्पष्ट कहा था पूरा असम वासी के जे एलिगेशन लगा है, हमने कोर्ट केस करा थी और इकर प्रूफ हमने के लागी और देख नहीं पारबा हले हमने 20 करोड़ कर हमनी हो मन कर मानहानि केस देबो। तो राजमान और जितना भी यूट्यूबर मन हताश नहीं होबा और रर मन के जे सोच, रर मन के जे सपना है आदिवासी जायत के, इतना तो स्पष्ट कहा था आदिवासी जायत के मैं रेजान नहीं बेची और बेचेक नहीं देबो और आदिवासी जायत के एक अच्छा जगह में हमने पहुंचा के जो सपना देखी, जितना भी जानी सकती हो, आशा हो, जितना भी सोशल मीडिया में हमने के साथ दवा था। बहुत दुख कर था सोशल मीडिया वाला मन हमने के वीडियो पैक कर पीछे। मैं सोशल मीडिया में जेमन भी भाई मन कहा था तो उन्हें हताश नहीं हुआ और रौरे मन के खोजा प्रूफ करा जे हमने अगर सही केकरो ठिन बेचा ही तो बेची बोले रौरे मन भी तदंत करा। रौर मन जे विचार करबा, जे रौरे मन हमने की जे साझा देबा, हमने लेख ले राजी है। कारण आज राज के अदालत चलाते, राज के विचार चलाते, आसाम के राज जाए हैं, पूरा भारत के आदिवासी मन जाए हैं और ये लड़ाई आदिवासी अपन हक, अपन भाषा, अपन संस्कृति, अपन माटी बारी, अपन इज्जत बचा के लड़ाई है के केकरो वो एक दुई पैसा के लड़ाई ना लगे। ये लड़ाई में सबे आवा निकल के आवा, सबे साथ देबा, शायद जे भी नाटक चलाते सब स्पष्ट हो जाए। हमने हरब चाहे जीतब, जे मन लड़ाई के लिए खील है हमने के जेएमएम और जय भारत पार्टी जे कैंडिडेट बन आए उमन के इतना दिल खुल के वोट दिया, शायद हमने इतना तो विश्वास है कि हमने के जीता बार रे मन और जीतबई, इतना भी हमने के विश्वास है। कारण जाने प्राणे अपन पैसा कौड़ी दी के रे मन हमने के इलेक्शन में साथ दिया। केखो हमनी पैसा देख नहीं पाई रही उतना बा, केहू पैसा उतना नहीं दी है। लेकिन हमनी के आयो बाबा मन अपन गाड़ी भाड़ा एखन तक लाख लाख टका बाकी हुई क्या है, बहुत भाई मन बाकी हुई क्या है। और ई कईक जन आदमी हमनी के माझे विभ्रांति सृष्टि करे के लाई जे आरंभ कर है 16 लाख, 17 लाख, 18 लाख, 18 करोड़, ये चीज के स्पष्ट हो जाए 2 दिन पीछे। और मन हमने केस, कोर्ट केस करा थी, उकर में ये बोरो हमने के एक जन और अनिल टप्पो के नाम में हमने पूरा डिस्ट्रिक्ट के आह्वान करोना। राउरे अगर इके हमारा तदंत चाहल, राउरे मन प्रत्येक जिला जिला में थाना में केस दिलाई, मैं आह्वान करा था डिस्ट्रिक्ट कमेटी मन के।